अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर डीजे अभुनंदन मरचावा बजा ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला सखी जोगना के गोधना पता केला सजा सवर के जाता रही बोलक में रहे न तेलक बोले गोई न चक में हमरे वरी खाली झांकेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला। म्यूजिक डायरेक्टर डीजे मरचावा बजा ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला कहता कि तना सुनर रूप तोहर बाके बोले मैडम के करा खातिर रखले बाहर जुगा के कहता कि तना सुनर रूप तोहर बाके बोले मैडम के करा खातिर रखले बाहर जुगा के करथु दंगबा हमरा के तंगबा करथु दंगबा हमरा के तंगबा मांगता बिल मोर गाथला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला। म्यूजिक डायरेक्टर डीजे मरचावा बजा ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला बिटू लाला यादो बड़का रहे अनारी राइटर मिठू बसंत देवी ढोरिये में तिलवा धारी बिटू लाला यादो बड़का रहे अनारी राइटर मिठू बसंत देवी ढोरिये में तिलवा धारी कुना कुआरा मांगेला सारा कुना कुआरा मांगेला सारा जवनिया के हमारा नासेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला सजा सवर के जाता रही बोलक में रहे न तेलक बोले गोई न चक में हमरे वरी खाली झांकेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।